Singing by Arun Ujala Sami. Riyan's Recording Studio, Janakpur Dham, Nepal. गे मम्मी एलिया हम मलेशिया में हमरा प्यार भ गेलो। गे मम्मी एलिया हम मलेशिया में हमरा प्यार भ गेलो। गलियो काम करेला अपन नाम करेला, गलियो काम करेला अपन नाम करेला, नैना चार भ गेलो। मम्मी एलिया कोलालमपुर में हमरा प्यार भ गेलो। गे मम्मी एलिया हम मलेशिया में हमरा प्यार भ गेलो। प्यार भ गेलो। Riyan's Recording Studio, Janakpur Dham, Nepal. लागे छै पहरी के निहियन गे मम्मी, लागे छै पहरी के निहियन गे। काम करै छलियो ऑफिस में जाके, तखन भेलो ई मिलन गे मम्मी, तखन भेलो ई मिलन गे। तखन भेलो ई मिलन गे। कहो शंकर भाई बना ले लुगाई, कहो शंकर भाई बना ले लुगाई, मनुजियार भ गेलो। गे मम्मी एलिया हम मलेशिया में हमरा प्यार भ गेलो। गे मम्मी एलिया कोलालमपुर में हमरा प्यार भ गेलो। गे मम्मी एलिया हम मलेशिया में हमरा प्यार भ गेलो। Riyan's Recording Studio, Janakpur Dham, Nepal. हम तोरा लागे गे मम्मी लेबो मलेशियन पुतहु गे मम्मी, लेबो मलेशियन पुतहु गे। राइटर के रिसाना सरवन सोनू चौ रसिया कहो विचारनी कगे मम्मी, कहे छो विचारनी कगे। महदैया के गाम में भजे तो नाम, तपनपुर के गामों में भजे तो नाम, निगम निराला आ गेलो। मम्मी एलिया हम मलेशिया में हमरा प्यार भ गेलो। गे मम्मी एलिया कोलालमपुर में हमरा प्यार भ गेलो। गे मम्मी एलिया हम मलेशिया में हमरा प्यार भ गेलो। बहुत निक लड़की छो गे मम्मी। Riyan's Recording Studio, Janakpur Dham, Nepal. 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 Nepal.